ऐसा नहीं होता है आज हमारे घर। अच्छा, हाँ, है ना? हाँ, हाँ। बाबू जाए, लोग लेकर भी पहुंचा दे। हाँ, हाँ। फिर समझ। हाँ, हाँ। ठीक है। हाँ, हाँ। कोन हरे हो? ये हमर दीनबंधु भैया तो है वो, है नी? जाना है। माई पिल्ला नहीं जाए, आज नी बड़ घर के पितर नेवता हावे। अरे? का बारी बारी करके जाबो सबो झन हा। अउ सुन, मोला झिल्ली ल देते रहे, काबर मैं उहाँ नहीं खाऊं। बड़ा पूड़ी मोला धर के लाहूं, चाय संग खाबो। अउ आज आगी मत बारबे। हाँ, नहीं बार। आज माई पिला घूम घूम के खाबो आज सांझ ले, है नी? जबरन काबर आगी ल बारूं? चल, चल, चल। निशा, आ बेटा। काय पापा? ए, मैं हूँ जग देथे हूँ, ते खवई मन जल्दी से बला के लाबे। हाँ। ठीक है, जल्दी जा बेटा। कैसे तू जान ले खराब बना दिया? दिमाग खराब हो गया। यहाँ घर के मन सब खाना खा चल दे, लइका तक ओकरे में आगी तक मत बाबे के बलाज बन गया, दिमाग खराब हो गया। साले पेट गलगला गे, कहीं खाए घलो नहीं, साले भूख के मारे दर्द घर में लगा। ओए रिया, ए रिया, चलो खाना खाए बा। ए नोनी, आ, आ, आ तो। क्या या? कहाँ का, कहाँ है आसो? खाना खाए बा बुलाए बा। अब हमार गाल किसे नहीं कहा था? तुम्हारा पापा ही। तोर पापा ही? हाँ। ले जा, जा। ओकर पापा हाथ माने अलगे व्यवस्था हो जाओ। काबर वो विशेष है मोर का लेगे बा। ओ, साले झिल्ली मिल्ली धर लो, बड़ा बड़ा धरे बा। अब घर में ना खाऊं, हाथ तो बड़ा बड़ा। ओ, मजे हाथ वाथ ला धोले रहता, फाट लो, वही तो पता है। खाती जाने दिमाग खराब हो। नहीं आती। बड़ा समस्या में डाल दूसरे को। भूख के मारे हड़बड़ा गे, पापा ल भेजा था कि सती जाने नहीं भेजे। ऐसे करो का साले ला, ओकरे घर का जा करत हो, मैं हाथी का टहलत रहूं, हो सकता पापा मोल देखी तहन बला ही जात हो, इसने कर दो साले ला। अच्छा, लइका मन खात, पापा ह नहीं। खैर, वही बला ही का टहलत रहूं। ओ, देखी तहन मोर बला ही बला। रब ले उठो ना रे, रब ले उठो। अरे, का कर रांधे हे नोनी? पूरी। पूरी? अउ? बरा। अउ का रांधे हे नोनी? खीर। खीर? अउ का रांधे हे? अउ पापा मछली की बात करत हे। मछली के? अउ कहाँ गे तोर पापा ह? नहीं जाना, उइती गे। उइती गे? बस वो मछरी, मछरी माने भट्टी गे होही वो, वो मोर बिल्कुल जुगाड़ में गे। आज फुल दबाना, साले मजा आ जी आज। काला सोचथस गा? कहीं नहीं सोचन ना, नहीं, मैं तो डांटा हिलात रहता। खा तो, खा तो। और नहीं, कहीं नहीं खाऊंगा। अरे मंगरा भैया। हाँ, हाँ। ते कहाँ घूमत हस जी? अरे, मैं ही कर थोड़ा टहले बर निकले रहेंव गा। अरे, मैं तुंहर घर डहर गे रहेंव। हाँ, हाँ, हाँ। सकरी ह लगे हे। काबर गा? अरे, खाय ल बुलाय बर गे रहेंव जी। अरे, अब घर डहर का हे, माई पीला सब लोग लइका तोर भाभी मन घला गा। हाँ, हाँ। अब का हे, चार पांच घर आज निमंत्रण आहे। अच्छा। तो सब खाना खा ल गे होही गा। त अइसे खाना चल, हमर घर ले तिही खा के जाबे। ले आने तो, ओमन जही का करही ते। अरे, ओमन का आऊ जही गा, घूमत हस ते का ले तिही चल। ओहो, ले चल। चल। जल्दी जाबो, चल, चल। हाँ, हाँ, हाँ। चल तो चल। अरे महेंद्र भैया, ओ, उतर, उतर। सुन, सुन, चल, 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 महेंद्र भैया। इकर घर जाऊं, तुकर घर जाऊं, साले समझ नहीं आत। बंधु घर जाऊं, तो सुबह कन के बुलात रहे मोला। अउ दारू फारू तक को जुगाड़ चल, चल इकर घर चलना चाहिए। ले भाई, ले, ले तो जा, ले। सुबह के बेचारा हमला केहे, ले ना हमर घर तोर भाभी भेज दो, लइका मर दे। हाँ। ले, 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 ना, ले जा, जा। इधर ना, इधर ना, का हो गया था? अरे, इधर नहीं। चल, चल, अंदर चल, अंदर चल। इधर ना, इधर, उड़ा नहीं बोले, इधर ना, इधर ना। चल, हाँ, इधर ना। ला, ला, ला। बलान गिरी से। 6 बज गे एकर बलाई के मारे, ओहो, अब दबा खाहूँ, आज तो दिमाग के खराब, पेट पूरा कलबलासे लाग गे। ए वो, वो पतरी रेंगा डरे हे, वो एहे लेग ना बड़ा सोहारी बोला ला। कोन ला? अरे मोर संगवारी हे महेंद्रा तेला गा। कोन ला पतरी रेंगा डरे? अरे वो लइका हे रेंगा डरे मोर संगवारी महेंद्रा ला, पतरी दे डरे हे। वाह, मोला पूछ तो लेतेस, एक बार पतरी देस पहिली। अरे। अब काला देबे ले तो, कहीं ह नहीं हे, भाग साथ में। कहीं नहीं हे। ता? ते मरवा डरेस मोला। मैं बोला, कैसे, अब बैठ के वो कैसे काम में होला? हम नहीं जाना, तोर काम जाने, काला देबे ते, ते जान। ये तो ऐसे मार डरे सब, कैसे करूँ, बेचारा बैठ गए है। मैं नहीं जानों, ते जान। हमरा के काला देवा वाला। तो वही पहले नहीं बतातेस ता वो। अब मैं नहीं जानों, जा ते हा। कैसे करूँ? कैसे बचाऊँ? महेंद्र भाई। यार, तो खोल दो, अरे, कैसे लगा तुम्हारे बाबा? वो क्षमा कर दे भाई। का हो गे तुम्हार मन के सम्मान देखे भाई, वो खाना खिलाए पर पाप वाले की वाला कोई बात नहीं है जी, तो कहाँ तुम लगते हैं? चल छोड़, अरे नी लाहस तो नी पियों, बोले रहन देते, काबर पाँव पर देते हैं। अरे वैसन बात नहीं महेंद्र भाई। का हो गे ता? अरे मैं तुम्हर घर दो तीन दिन गए हूँ। हाँ, हाँ। सब कुछ लग रही भाई। हाँ, हाँ, हाँ। नहीं, ते ऐसे समय में बैठ घलो गे हे, हाँ। पतरी घलो रेंगा डरे लइका हा। हाँ, हाँ। भाई ह बताथे कि सबो चीज सिरा गे कहीं भाई। पतरी रेंगे के बाद कोई सगा नहीं उठा भाई। हाँ। पवित्र मत करा माने भाई। भात साग सब पूरा खतम हो गे भाई। अरे बाप रे। मैं है ना, हाँ, जे दिन बिदा खेदही ना, हाँ। ते दिन तोर फुल व्यवस्था कर दूहूँ। पहली तोला खवा पिया के फुल राइट कर दूहूँ, ओकर बाद मोर पितर ला ना लाल कर खेदहूँ भाई। मोर यही कष्ट रही भाई। ए बात ला काकरो कर झन। क्या बोलूं? अरे सुबह नहीं खाऊंगा। 12 बजे का खाना। 3 बजे साले देखा, एक ही बड़ा सुनारी कुर्ता नहीं आते। भगवान किस कसूर की दी है इसे सजा। जिंदगी यही है, तो है जिंदगी में क्या। महेंद्र भैया, वो तोरेच घर जात रहे होंगे। का बा? सुन ना, चल पितर भात खाए बर चल ऐसे। कहाँ? पितर भात खाए बर। और नहीं। आज के बाद में कोई बलाए बता तो बता दूंगा। पितर खवा था, दिमाग खराब करा था।